मोर सास अउ मैं ही नहीं संगवारी हो, मोर दादी सास अउ मोर सास अउ मैं तीनों मोहरा के हरन। तो संगवारी कतना पानी गिरे हेवय अउ पूरा आज दिन भर झड़ी कर दे हे दे, देख सकत हो आप मन ह। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ आज हरे 23 तारीख, अउ ना आज पूरा दिन भर झड़ी करे संगवारी हो, पूरा दिन भर झड़ी करे। अउ ना रात कन 12-1 बजे से लाइट बंद रहिस हे, तो फिर अभी मतलब दोपहर के 2:30-3 बजे अइसन आए रहिस हे। ओकर बाद अइसे 15-20 मिनट रहिस हे, तहान फिर से गोल हो गे संगवारी हो। तो मोर मोबाइल है ना पूरा स्विच ऑफ ही रहिस हे, मतलब चार्जिंग उतर गे रहिस, तो 20% रहिथे ना जैसे चार्जिंग मोर मोबाइल में, तो ना सुबह के होवत ले वो 1% हो जाथे। तो फिर गए वो चार्जिंग, तहान स्विच ऑफ हो गे मोबाइल ह। फिर दोपहर कन चढ़ाए हवं थोकन, तो 10-15 मिनट में ही मोर मोबाइल के चार्जिंग ह 63-64% हो गे रहिस संगवारी हो। तो फिर ये दे अभी ऐसे लाइट ह दे, अभी कतना बजत हे? अभी 5 बजत हे संगवारी हो, अउ अभी ऐसे लाइट ह। तो फिर चलो मैं ह चाय बनाहूँ, अउ बनाहूँ मैं ह मैगी। अउ आज कुछ नया हेयर स्टाइल करे संगवारी, देख सकत हव। अब मोर पूरा बाल झड़त हे यहाँ पे। पता नहीं कैसे आज चेंज भी हो गया। तो चलो संगवारी हो, आज बना लेथन हमन ह मैगी। तो मैगी के रेसिपी ल नहीं दिखावंव, आप मन तो सब जानत हो। अगर बोलहू कि दिखा करके, तो नेक्स्ट वीडियो में मैं जरूर से दिखाहूँ। तो अभी मैगी बना लेथंव, चाय बना लेथंव संगवारी हो। तो तब तक ले व्लॉग में बने रहो, अउ हमन ह क्वेश्चन आंसर वीडियो शूट करबो। तो ओकर लिए आप मन ह जितना भी क्वेश्चन है, यही वीडियो में पूरा पूछ लो, तहान मैं अलग से वीडियो बना के जवाब दहा। तो चलो व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, अभी 6:30, बल्कि तो संगवारी हो, अभी 6 बजने वाला है और पूरा कोहरा ही कोहरा और पूरा झड़ी ही करत है संगवारी हो। और ठंड है भाई, लेकिन मैं स्वेटर नहीं पहने हूँ, एकदम ज़्यादा नहीं लगत अभी, लगही और आज तक आगे तक लगही। तो आप मन ल मौसम दिखावत हूँ, तो देख सकत हो संगवारी, कतना कोहरा है, कोहरा पूरा। ये देख सकत हो, ये देख सकत हो संगवारी हो, आगी तापे के चालू हो गे। अउ एती टीवी चलत हेबे, तो आगी तापना है आज, ठंड बहुत हेबे। तो संगवारी हो, माँ जलावत हेबे, देख सकत हो कतका ठंड हे वहाँ। तो संगवारी हो, एदे आगी तापे बर बैठे हन, त एहू आगे हेबे तापे बर। का बोलना चाहत हस आज के ठंड के बारे में? मैं कुछ नहीं बोलना चाहता। कुछ नहीं बोलना चाहत? अउ का? स्वेटर दबाए त का बोलबे ठंड के बारे में? अच्छा है संगवारी हो, ठंड बने लागत हे। तो ये दे बर गे। जय जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हमन आप मन के सब कमेंट ला पढ़बो, ओकर जवाब देबो। ओकर आप मन के बहुत सारा सवाल है ओमा, जेकर जवाब देबो हमन हा। अउ सोच सकथो कि ये हा क्वेश्चन आंसर वाला वीडियो हरे, है ना? तो फिर आज सब जवाब ले देबो। और मैं पहले से सोचे रहेंव कि मैं देहूँ कहिके, लेकिन किस्मत यही रहिस हे कि हमन दोनों कोई बैठ के जवाब देबो ऐसे करके। तो फिर आज हमन देबो, ज़्यादा वीडियो लंबा नहीं करा। तो चला ब्लॉग में बने रहा और सबसे पहला कमेंट के स्टार्ट करथन, ठीक। अंजू चंद्राकर कहाथे, कौन से कुम्हारी के हरस रे आंचल? तो हमन संगवारी हो कठिया कुम्हारी हरय, हिरमी मोहरा के पास है, तिल्दा से 15 किलोमीटर और खर्रा से 15 किलोमीटर के बीच में है भाई। हाँ, अनी सीजी ब्लॉग 1418 कहाथे, बहुत सुंदर वीडियो बहन, कहाँ से हो? हमन कुम्हारी टेंक से हन संगवारी हो, मैं आप मन ला बताए हन, तिल्दा से 15 किलोमीटर दूर खर्रा के बीच। हाँ। तिल्दा खर्रा के बीच में है, 15-15 किलोमीटर के दूर में। हाँ। सिरिसा निषाद कहाथे, साबुन बनाने का पूरा प्रोडक्ट कहाँ मिलेगा? तो मैं वो वाले वीडियो में दे हवंव, बताए हवंव नंबर वंबर, तो ओमा जा कॉल कर लो और पूछ लो। ओकर बाद हे सीमा साहू कहाथे, साथ में रेट भी बतातेस तो ज़्यादा अच्छा लगतिस कहाथे। तो वो दुकान के सामान हरे ना, और मैं बता देते हूँ, तो बहुत सारे दुकान है गाँव में, तो फिर प्रतियोगिता ज़्यादा बढ़ जाती, तेकर नाम से मैं हा नहीं बताया। और मोर जेन साड़ी रहिथे ओकर मन के बता। धनेश सोनम कहाथे, दीदी कौन सी दुकान है और ये कहाँ पर है, जगह का नाम जरूर बताना रिप्लाई में दीदी। तो संगवारी हो, ये दुकान हेबे मोहरा में, हिरमी अल्ट्राटेक सीमेंट के बगल में मोहरा गाँव है, वहाँ हेबे। और दुकान के नाम है श्रेया साड़ी एंड रेडीमेड। एंड रेडीमेड मोहरा। दीपिका वर्मा कहाथे, कौन गांव में रहिथस दीदी? तो मैं ह कुम्हारी टेंक में रहिथव बहिनी। ओकर बाद कोई जी से कमेंट करे जेन कहाथे नाइस, तो धन्यवाद। लोकेश साहू कहाथे सब ठीक है, तो धन्यवाद आप ला। अजय राठिया कहाथे बहुत सुंदर, तो धन्यवाद। शशि शर्मा कहाथे बहुत सुंदर है मीठी है, तो बहुत बहुत धन्यवाद। लोकेश साहू कहाथे हमारे गांव में हो गया, तो वो आनंद मेला लगे रहिस ना, तेन वाला ल कहाथे। गीता ठाकुर गीता कहाथे बहुत सुंदर है, तो मीठी है बहिनी, तो बहुत बहुत धन्यवाद। सूरज सारथी कहाथे दुकान के नंबर देना, तो मैं वो वाले वीडियो में दे हवंव। कोई ए से कमेंट करे हेबे, काबर कि ना यूजर लिखा जाथे संगवारी हो, तेकर नाम से नाम पता नहीं चल पावे बहुत सारा कमेंट के। बोली हर बड़ सुघर लागिस हे, तो बहुत बहुत धन्यवाद। चतुर यादव कहाथे, जय जोहार भाभी जी, बहुत बेहतरीन लाजवाब आप और आपका वीडियो। मैं टूरा अरपा तीर वाले सेव हसदेव जंगल, तो बहुत बहुत धन्यवाद भाई। सेव हसदेव जंगल तो नहीं हो पाइस हे, अब वो गए कटा गे। देवेंद्र कुमार साहू कहाथे, कौन से अंजोरा, दुर्ग के पास वाले हरे का? नहीं। नहीं, कति वाला हरे ता? नहीं पता, कहाँ के अंजोरा कहाथे मालूम नहीं। देवेंद्र कुमार कहाथे, मैं भिलाई से हरों, एकर बर मोबाइल नंबर तो दे दो मैडम। तो मैं ह तो नंबर दे हवंव ये वाले वीडियो में, अच्छा से देखे नहीं हो आप मन ह। मंजू वर्मा कहाथे, बहुत सुंदर श्रेया बेटा, मोर ममा मामी के घर अउ ममा मामी मन ला देख के बहुत खुशी होइस हे। वो घर ले तो बहुत खूबसूरत याद जुड़े हे। तो हाँ बुआ, सही बात हरे। अनीता सतनामी कहाथे, हाय श्रेया जी, हाय। नूतन समुद्र ब्लॉग कहाथे, ब्लाउज कलेक्शन बढ़िया लगा यार, साड़ी भी मस्त है, तो thank you. भनत चौहान कहाथे, बहुत सुंदर दीदी, महू करना चाहत हूँ, तो साबुन बनाना चाहत हूँ कहाथे, तो जरूर से बनावा। पूजा वर्मा कहाथे, रेडीमेड ब्लाउज कलेक्शन बहुत बढ़िया है, तो बहुत बहुत धन्यवाद दीदी। और एन से कोई कमेंट करे, सब बहुत अच्छा है, तो धन्यवाद आप ला। गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर सुंदर कलेक्शन है, तो धन्यवाद। विवेक बंसोड़ कहाथे, ब्लाउज बहुत सुंदर, बहुत अच्छा है, तो बहुत बहुत धन्यवाद आप ला। ये हमर गांव के हरे। पूजा वर्मा कहाथे, वाह, बहुत सुंदर हे घर ह बहन, हवेली टाइप से हे अउ बहुत मजबूत हे। अभी के घर मन तो 10 साल में रिपेयरिंग करे ले लागथे। तो सही बात हरे, वो टाइम के घर हे, बहुत अच्छा हेबे, अउ पूरा चितावर से पानी ला ला के वो घर ह बने हेबे। डी चंद्रा कहाथे, जय श्री राम दीदी, तो जय श्री राम भैया। बॉस बॉस गैंग कहाथे, कितने कितने का है, तो आप मन ह वो वाले वीडियो में पिछले वाले वीडियो में जाके देख सकते हो, सब रेट वेट, सब नंबर वंबर सब। वो मैं पिछले वाले वीडियो, वो वाले वीडियो में मैं नंबर दे हवंव, तो आप मन ह ना जाके व्हाट्सअप कर सकते हो। ओके। गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर कॉमेडी, मजा आ गया, तो धन्यवाद। लता ठाकुर कहाथे, मोर मायके हरे श्रेया अर्जुंदा हा, तो बहुत अच्छी बात है भाई, आप मन तो बार बार कार्यक्रम के मजा लेवत हो। डी चंद्रा कहाथे, अति सुंदर छोटकी बहिनी, तो बहुत बहुत धन्यवाद। ये ह पुणे में रहिथे अउ कमेंट करे हे भैया ह। गिरधर साहू कहाथे, घर बहुत सुंदर है, कहाँ है आपका मायका? तो बहुत बहुत धन्यवाद, मोर मायका हेबे मोहरा। मोहरा। गीतू वर्मा कहाथे, बहुत सुंदर लागिस हे, सक्कट तिहार के हार्दिक बधाई और शुभकामनाएं आपको। बहुत बहुत धन्यवाद। उर्वशी उर्वशी तिवारी कहाथे, इसका नाम तो लक्ष्मी है ना? लक्ष्मी है, लेकिन सरोज किथे। अउ सुप्रिया कुमारी कहाथे, हेलो दीदी, जय जोहार, मैं भी छत्तीसगढ़ से थी, अभी यूएस, यूएस कहाथे संगवारी हो, देख सकत हव, मतलब अमेरिका में रहिथे। मैं हूँ और यहीं से आपके सारे व्लॉग देखती हूँ। पिछले 2 मंथ से बिल्कुल घर की याद आ जाती है। तो बहुत बहुत धन्यवाद कि तेहा अमेरिका से मोर वीडियो ला देखत हस, मोर लिए बहुत बड़ी बात हरे, कइसे? हाँ। है ना? अउ सुप्रिया कुमारी कहाथे, जय जोहार दीदी, बहुत अच्छा वीडियो हे। तोर पति देव फैमिली देख के बहुत अच्छा लागथे, घर के याद आ जाथे। यूएस में तो कोनो तिहार देखे ले नहीं मिले। तो सही बात हरे, ओकरे नाम से ही मैं ह वीडियो बनाथव, ताकि जेन छत्तीसगढ़ के तेन मन बाहर में रहत हे, त वो मन ह वीडियो के माध्यम से हर चीज़ ला एंजॉय कर सके। साक्षी वर्मा कहात हे, हमन भी गोल बाजार से शॉपिंग करथन। अच्छा, बनत चौहान कहात हे, राम राम जी, कालीबाड़ी रायपुर के शॉप बेस के दुकान के एड्रेस बताना, मोला सामान लेना है, मैं बता चुकी हूँ। नेहा नोहर व्लॉग्स कहात हे, वाह श्रेया, बहुत पसंद आइस मोला। तो बहुत बहुत धन्यवाद नेहा, ये मोर संगवारी हे, संगवारी हो, आप मन ह जाके एकर चैनल में देख सकथो, वीडियो बनाथे छत्तीसगढ़ी। लोकेश साहू कहात हे, पौधा मन के रेट ला भी बताबे, तो मैं बता चुके हूँ। पूर्णिमा सीजी व्लॉग कहात हे, रायपुर में रथस का बहिनी? तो नहीं जी, मैं कुम्हारी टेक में रहिथँव। चुटकी बटकी सीजी व्लॉग कहात हे, दोनों कर दी हूँ मैं, कहाँ से हो जी? तो मैं हरव कुम्हारी से, बार बार बतात हूँ। चुटकी बटकी कहात हे, चतुर यादव कहात हे, श्रेया जी दिल से मया, आप मन ला, बहुत खूबसूरत वीडियो बनाए हव, मैं टूरा अरपा तीर वाला। तो बहुत बहुत धन्यवाद। सीमा साहू कहात, तोर पास रेडीमेड ब्लाउज वाले साड़ी है, ओखर वीडियो बनाबे अउ साथ में रेट भी बताबे। तो मैं बना चुके हूँ, आप मन जरूर से जाके देख लो वो वाले वीडियो ला। अउ सीमा साहू कहात, आपके भाई मन तोर से छोटे हरे का, ओखर मन के शादी नहीं होए का, बताबे? तो भैया ह बड़े हरे अउ अभी शादी होही ओखर एक आध साल के अंदर में। राकेश जी कहात, वेरी नाइस, तो धन्यवाद। फूले हे तेन पेड़ मन अच्छा दिखत, तो धन्यवाद। अउ ऐसे कमेंट करे नाइस दी, तो धन्यवाद। कट टू कट हिंदी कहात हे नाइस, तो धन्यवाद आप ला। अउ हुलास कुमार साहू कहात, सेकंड हैंड हरे का? तो जी हाँ, सेकंड हैंड हरे। अउ गीतू वर्मा कहात, शानदार लगा आपका गार्डन, तो धन्यवाद। अउ एक एडिट कहात, बहुत सुंदर है दीदी सब भी है, तो धन्यवाद। ये सब नर्सरी वाले पेड़ के बात करत हे। अउ शशि शर्मा कहात, बहुत सुंदर, तो धन्यवाद। अउ लोकेश साहू भी कहात हे, सभी बहुत अच्छा, धन्यवाद। प्रमोद गेमर्स कहात हे, वाह बहुत सुंदर, तो धन्यवाद आप ला। योगिता चंद्रवंशी कहात हे, तोर मिनी व्लॉग के वीडियो थोड़ा ज़्यादा फास्ट है श्रेया, थोड़ा कम करबे, ऐसे में कुछ समझ नहीं आथे। तो जरूर से मैं अगले बार से ध्यान देहूँ, कम करहूँ। नेहा नोहर व्लॉग्स कहात हे, एक ठन ला मोर बर लेबे, तो जल्दी आ तहन तोला दे देहूँ मैं। बना चौहान कहात हे, राम राम, बधाई हो भाभी जी, मस्त है गाड़ी, तो धन्यवाद। डी चंद्रा कहात हे, अति सुंदर बहिनी, महूँ जांजगीर से हूँ, पुणे में रहिथों, तो बहुत बहुत धन्यवाद पुणे से मोर वीडियो ला देखे बर। पूजा वर्मा कहात हे, कॉन्ग्रेचुलेशन बहन, कौन सा कार है? काय कार है? सेवरलेट काय? सेवरलेट। सेवरलेट, सेवरलेट हरे संगवारी हो मोला। ओट्रा। हाँ? ओट्रा सेवरलेट। ओट्रा सेवरलेट हरे गाड़ी के नाम। अउ तो संगवारी हो, जेन ह ना नाइस वाइस कहिके बार बार कहात हे, अउ जेकर नाम ले रहे हो ना, ओला नहीं लेवा, अउ बाकी चीज हे तेन मन ला लेवत हव, ठीक है। एस साहू कहात, दी मोर बेली फैट ज़्यादा हुआ है दी, बाकी बॉडी ठीक, ओनली बेली फैट दी। दी मैं अंडा नहीं खाऊँ, तो मैं ह बताएँ सूजी के चीला बना के खा सकथव। अउ बेली फैट खात हो ना, तो ना आपके शरीर अगर नॉर्मल हो, ये बेली फैट है ना, तो वो जल्दी से ख़त्म हो जाही, तो जरूर से करा। अउ गोलू यादव कहात, कहाँ से मिलही ये है? तो फ्लिपकार्ट से मिलही, सर्च मार के देख लो। जयश्री वर्मा कहात, अच्छा जानकारी दे है, तो धन्यवाद दीदी। वेट लॉस के जर्नी वाला ला कहात हे मन सब कोई। रामेश्वर साहू कहात, दीदी ये कहाँ मिलही अउ कतना तक आही? तो ये ना 250-300 तक आ जाही एकदम। कभी कभी ऑफर चलथे, 150 में भी आ जाथे। चित्रा पाल सिंह कहात, साबुन बनाए बर बहुत अच्छा बताए हस दीदी, धन्यवाद। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन ला कि मोर वीडियो ला देखे हो। दीपिका वर्मा कहात, आपके शादी ला के साल होगे दीदी, बेबी नहीं है का? तो संगवारी हो, हमर शादी ला 1 साल हो गे हे, बेबी अभी नहीं है। कान्हा वर्मा का चुप, हमर बर लेबो ही है, तो छत्तीसगढ़ी बीबी के पहचान हरे। बहुत सुंदर श्रेया। तो सही बात हरे, मैं अपन हक के बात ला कर ही लेता हूँ मैं। हाँ, धामेश्वर साहू कहाथे, बहुत अच्छा जानकारी देत हस, तो धन्यवाद। हेमलता निषाद कहाथे, हाथ पैर धूप से काले होगे, त हाथ पैर धूप से काला होगे, त का करे ले लगही दीदी? तो मैं बताए हूँ आप ला, तो जरूर से ओला कर लेवे। निशा साहू का, दीदी ये साड़ी अगर ऑर्डर करना चाहते हैं तो कैसे करें? तो मैं हा ये वाले वीडियो में नंबर दे हव, तेमा जाके आप मन ह कॉल कॉन्टेक्ट कर सकथव, अउ सब्सक्राइबर मन के ग्रुप भी बने, तो ओमा जुड़ सकथव आप मन ह। ठीक है, दीपिका वर्मा कहाथे, मैं भी पीना चालू की दीदी, आप बताए तो फ्लिपकार्ट में मंगाए हन मैं, एक हफ्ते में 1 केजी कम हो गया मेरा। मैं 25 साल के हव दीदी, मोर वेट 57 हे। तो बहुत अच्छी बात है बहिनी कि ते मोर वीडियो ला देख के अपन वेट ला कम करे हस अउ आगे सब ला मोटिवेट करत हस, तेकर ले धन्यवाद। जल्दी जल्दी कम हो जावे। अउ ओकर बाद रामेश्वर साहू कहाथे, गुंडी ले हो ते का रेट के दीदी? मस्त है, 2900 के हरे संगवारी हो वाले गुंडी है। गायत्री कहाथे, सास भी मायके एक गांव कैसे हो बताना। तो मैं कल अलग से वीडियो बनाहूँ, जल्दी से बनाहूँ, वो बताहूँ कैसे कैसे हमन, मोर सास अउ मैं ही नहीं संगवारी हो, मोर दादी सास अउ मोर सास अउ मैं तीनों मोहरा के हरन। तेला बताहूँ कैसे वैसने हरन। गायत्री कहाथे, अपना लव स्टोरी बताना दी, तो मैं हा अभी नहीं बता सकता संगवारी, थोड़े से इंतजार करे लागी। अउ वही कहाथे, आपका साड़ी बहुत अच्छा है, बहुत महंगा पहनते हो, तो धन्यवाद। महंगा वाली बात नहीं, जेन मोला पसंद आ गे, मतलब आ गे, ओला मैं ले लेता हूँ। एस साहू कहाथे, प्राइस ला बताए हस दीदी, बहुत अच्छा लागिस दीदी सब साड़ी ह। तो धन्यवाद आप ला कमेंट करे बर। तो मैं एकर सेती प्राइस ला बताया, जैसे कि मैं ह दूसरा मन के वीडियो ला देखते हूँ, ओमा प्राइस नहीं बताए रहे ना, तो मोला लगथे प्राइस बताती तो ज़्यादा अच्छा रहती, जैसे कि तेकर नाम से मैं बता दी प्राइस ला। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस अतना ही, अउ जतना भी क्वेश्चन आंसर करना है आप मन ला पूछ लव, मैं अलग से वीडियो बनाहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।